हमारे राजा साउंड बंसी बाजार बड़े भैया के बहुत सहयोग बा। प्रथम गुरु को वंदना, द्वितीय कंठ करो परवेश। और कहे के बा एगो माई के भजन बा। हर दर्शन के चाह मन में, हर दर्शन के भैया तनी तनी मुनी तेजी में। हर दर्शन के चाह मन में बस रहो घरी, सरस्वती मैया रौरे सुमिरन करी, मैया सुमिरन करी। सरस्वती मैया रौरे सुमिरन करी, सरस्वती मैया रवे सुमिरन करी, मैया सुमिरन करी। सरस्वती मैया रवे सुमिरन करी, मैया सुमिरन करी। क्या बात है। और भक्त कहता हंस के सवारी पीड़ा के दर पर, हमारे चाचा जी की तरफ से हजारों हजार का पुरस्कार, हार्दिक अभिनंदन वंदन बार बार प्रणाम बा। हंस के
कौना भाव में कहता करेलू की बात निमन बन जाला बाउल करेलू की बात निमन बन जाला बाउल करेलू की बात निमन बन जाला बाउल ज्ञानी हो जाला मूरख दया होला राउर ज्ञानी हो जाला मूरख दया होला राउर दिल में जे राखी कही के दिल में जे राखी कही के दिल में जे राखी कही के सुर हो हरी दिल में जे राखी कही के सुर हो हरी मैया सुमिरन करी सरस्वती मैया रवे सुमिरन करी मैया सुमिरन करी और भक्त ए भजन के अंतिम दौर में कहता कोनो भाव में कहता आज है सभा में हम तोहके पुकारी आज है सभा में हम तोहके पुकारी आज है सभा में हम तोहके पुकारी लजिया बचावा माई रहिया निहारी लजिया बचावा माई रहिया निहारी सबका सुझाए मैया सबका सुझाए मैया सबका सुझाए मैया आवे के परी अभी जे से उठ जाए के बाद अरे सबका सुझाए मैया आवे के परी मैया सुमिरन करे सरस्वती मैया रवे सुमिरन करिए मैया सुमिरन करे सरस्वती मैया रवे सुमिरन करिए मैया सुमिरन करी दर्शन के चाह मन में दर्शन के चाह मन में दर्शन के चाह मन में बस रहो घरी सरस्वती मैया रौरे सुमिरन करिए मैया सुमिरन करी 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 सरस्वती